तो हालो अरजी देवळे और परचो जे रामा पीर। दुखिया ने सुखिया करे वे, साजा करे रे शरीर। तो अब भाटी हरजी केवे, अरे जागो रे धणी रामदे जुगत रा ए वारू, मन में आसी एक धारी जी। अये जागो धणी रामदे जुगत रा ए वारू, मन मोय आसी पिधारी जी। अरे असन जुगड़ा रो मैं सेवक आपरो, असन जुगा रो पीरो सेवक हूँ आपरो। अठे सोटी तो काट लीनी मारी ओ नकलंगा, यो वेगा रे सड़ो नी असवारिया जी। ए निकलंगा नेजा धारियो पीरजी, ए आप तो सड़ो नी असवारी जी। अरे जोधाणा में राजमो जोरावर कहीजे, हाकम नोम है हजारी जी। अये जोधाणा रो राजमो जोरावर कहीजे, हाकम नोम रे हजारी जी। अरे पेली रे जईने जोधाणो सेतावो, पेली रे जईने जोधाणो सेतावो। आए पछे मोंगो दुनिया री ओ पीरजी, वेगा सड़ो नी असवारी जी। मारे नकलंग नेजा धारियो पीरजी, दादा आप सड़ो नी असवारी जी। अरे कपड़ा रो घोटो बाड़ी, अये कपड़े रो घोड़ो भाटी, ए खोदे पर जालियो, आ सिर माथे सेवा झाली जी। कपड़ा रो घोड़ो अरजी खोदे रे थायो, आ सिर माथे सेवा परी झाली जी। अरे आवे ने जोधाणे, आ जमलो जगावे, आवे जोधाणे, जमलो जगावे। अरे रेणपी जगावे धणिया री ओ बापजी, वेगा सड़ो नी असवारी जी। अरे आगे आगे भगतों ने घणा घणा तारिया, आए अब मारा हरजी री वारी जी। आए आगे रे भगतों ने बाबा घणा घणा तारिया, हमें अणा भाटी री वारी जी। संतों रा वारू धणी वेगा रे पधारो, संतों रा वारू वेगा ये पधारो। अठे मौत भी भुगतोला धणी मारी ओ पीरजी, वेगा सड़ो नी असवारी जी। बोले जमल करवतार की। कोई कियो? भाटी हरजी केवे भाई, रामदेव जी तो ना कहे के भाई सूदोणे नी जाणो। ने वो के मूं तो जाऊं। तो नी मोने वणो तो फोरा पड़ना ही जाए। वो के 3 महीना रो पंडो तुरत रो, अब मन में एक आछी धारी, जुगो जुगो रो धणियो सेवक आपरो, अब सोटी काट ली थे मारी। थे तो सोटी वाड़ी ने तो मजू मेल दी। अब पसे वती मूं तो थो नाम ती जीवूं के। जबने की जोधोणे नी जाणो के को, जोधोणे रा जोरावर कहीजे, हाकम नाम है हजारी, अरकोरा वटे तेल पड़े, ने थारी नी लागे वटे गिलास भारी। पसे ते वो कोई कहे के बापजी भले ही जोधोणे रा जोरावर कहीजे, हाकम नाम हजारी, पहली जईने जोधोणो चेतावूं, पसे मोंगो दुनिया हारी। भले केड़ो भी है तो मूं पहला तो जोधोणे जाऊं, पसे बीजी दुनिया मोंगो। तो कपड़ा रो घोड़ो भाटी खोदे उठायो, सिर माथे सेवा झाली, आवे जोधाणे जमो जगायो। अब वटे रात जगावे धणियो री, अरे धणी वेगा सड़ो असवारी। अब ज्यूं तो वो भाटी है जका वो जमो जगावे और अठी मसूरिये हटेला करेला बे बॉम्बी हाथी मेघ रख। हाक तो भरवान सही जाए भाई, आगल वाणी है वास्ते। तो कोई तो जमो जगावे और कोई पसे राज रा हलकारा आवे, देखो। अरे जोत रे कलश धणियो पाट थोरी पूजा, अरे पाट वो मोतियों रो भारी जी। अरे जोत रे कलश बाबा पाट कोई पूजा, पाट वो मोतियों रो भारी जी। अरे तार ने पखावज मरदंग वाजे, तार पखावज मरदंग वाजे। अरे मुरली वाजे वो घणी गेरी ओ बापसी, वेगा रे सड़ो ये सवारी जी। अरे पेला रे जमा में रुपया हाथ हो रे आया। अरे घणी रे आई है रे जगारी जी। दाता पेली रे जमला में रुपया हाथ सो रे आवे। अणा रेजगी रो पार नहीं पाई जी। अरे जोधणे राज रो आयो रे हलकारो, जोधणे राज रो हमें आयो रे हलकारो। आ तो धन रे लेवारी धारी ओ बापसी, वेगा रे सड़ो नी असवारी जी। मोरे नकलंग नेजा धारी बापसी, यूं वेगा रे सड़ो नी असवारी जी। बोले अजमल घर अवतार की। केवे के जोधणे जाइन जमो जगायो, जोत कलश पाट ने पूजा। अब पाट पूरियो मोतियो रो वटे भारी, तार पखावज मरदंग वाजे ने मुरली वाजे घणी गहरी। अरे धणी वेगा सड़ो असवारी, एक नकलंग नेजा धारी बापसी आप तो सड़ो नी असवारी। पसे अठीने पहली जमा में रुपया हाथ हो आया ने घणी आई रेजगारी। अबे जोधणे राज रो आवे हलकारो न पसे धन लेवारी धारी, धन लेवारी। अब हरजी भाटी ने कहे के कह तो पसे कर आधो आध कोई ने कह पसे हवेर ती कर तैयारी वटे जेल री। जे वणे कियो के भाई, ई तो होळे होने तैयार धणियो रे नाम रो धन है, मूं तो रणुजे लेगू। और वटे जैन पसे वदी वो देवळो बंधाऊं, ने कई मोटी मोटी हाळो कराऊं, और थने कीकर देणो भाई? वो कहे के मोन जा, वो धन आधो आध कर, ने नीतर पसे हवेर ती कैद री तैयारी करनी जाए। जे मैं वणे तो जैन सुगली खादी, राज ने सुगली खादी के बापसी, कोई चुगली खाए देखो। अरे जोधाणे राज रो आयो हलकारो, आए सुगली भी खा दिए सारी जी। आए जोधाण रे राज रो आवे हलकारो, सुगली रे खाई सारी जी। अरे अपणा रे देश मोय आयो रे पाखंडी, अपणे देश मोय आयो रे पाखंडी, अणा जोधाणा ने लूटवा री त्यारी जी। हमें अपणा रे देश में आयो रे पाखंडी, अपणे देश में आयो पाखंडी, जोधाणा ने लूटवा री त्यारी ओ, नकलांगा वेगा सड़ो नी असवारी जी। अये हरजी भाटी ने कैद मोय घाले, ओ घोड़लो फाटक रे माई जी। अये भाटी हरजी ने जेल मोय घालिया, अणा घोड़लो ए फाटक माई जी। अरे जोधाणा रे राज रा पोरा वटे लागे, जोधाणे राज रा ए पोरा मोटा लागे। हमें ताळा जड़िया रे विजणारी ओ, नकलंगा ए वेगा रे सड़ो नी असवारी जी। अबे संतो रा वारू दाता वेगा रे पधारो, संतो रा वारू वेगा पधारो। मारे आप रुणिजे अवतारी ओ पीर जी, वेगा सड़ो ए असवारी जी। बोले अजमल घर अवतार की। कोई के जोधाणे राज रो आवे हलकारो, सुगली खाई सारी। अब हरजी भाटी ने जेल में घाले ने वो घोड़लो फाटक रे माई। हालो भाई, फाटक में घालिया परा। अब कोई कहे के थारो कपड़ा रो घोड़ो है नी। पछे कोई कियो ठा है? अरे हुणो भाई। हाँ, तो पछे हरजी भाटी ने जेल में घाले, घोड़लो फाटक रे माई। अब कियो रे भाई, ओ लोखंड रो सणो मेलियो आगे, थारो कपड़ा रो घोड़ो सणो खाणो चाहिए और ओ पाणी पीणो चाहिए पकाल भरियो, तो थारो परसो मानूं ने थने पछे छोड़ूं, ने जो ओ काम नी कीधो तो पछे थारे भाई हरको रा तेल पड़ेला। अब जेल में पड़िया पड़िया भाटी हरजी भगवान ने याद करे, आवे कोनी। क्योंकि रामदेव जी ने रीस आई भाई, ना कहतो कहतो गयो, ना दीधो तो ही गयो। अण वास्ते पछे हमें कोई करे, जे वो विष्णु भगवान ने ओढ़वा दिए। अब विष्णु भगवान ने कोई कहे कि भाई आगे तो भगत घणे ही तारिया, अमके हरजी री है वारी, संतो रा वारू वेगा पधारो, नीतर मौत भुगतोला मारी, मारी मौत हाथों माथे। पाछो वरे ऊपर थी बोनो तो आरोध करे। तो बे हरजी भाटी थोड़ो भगवान रो नाम लेन वरे कोन राखे के कठे घोड़ा रा पग वाजता तो कोनी। पग वाजे तो विश्वास वे के धणी आवे रिया। और पग नी वाजे तो विश्वास ही कीकर वे? अब वो मन में विचार करियो, भाई को करो? तो अबे ओळबा दे कन्ने विष्णु भगवान ने के भाई आगे आगे थे केड़ा केड़ा तो काम करिया है और कण ढंग थी है जको भक्तों ने तारिया। अरे 17 जुगां में सरिया देश मरिया। जदी अरज करी थी मनजारी जी। अरे 17 जुगां में सरिया देश मरिया। आय अरज करी थी मनजारी जी। अरे बळतोड़ा निवा में बछला उबारिया, बळता निवा रा मोय बछड़ों ने तारिया। हमें लाज भी राखी थी भगतां री ओ अनकलंग। ए वेगा रे सड़ो नी असवारी जी। अबे पचलंग नेजा धारी ओ बापजी, वेगा सड़ो ये असवारी जी। अये द्वापर युग में कौरवों ने दळिया, अणा पांडवों ने लिया रे उबारी जी। द्वापर युग में कौरवों ने दळिया, पांडवों ने लिया रे उबारी जी। अरे राणी रे द्रौपदा रा सीर पुराया, राणी रे द्रौपदा रा सीर पा पुराया। जद डाळ पाकी थी आंबा री ओ अनकलंग, वेगा सड़ो नी असवारी जी। मोरे अनकलंग नेजा धारी ओ बापजी, वेगा रे सड़ो नी असवारी जी। अरे त्रेता युग में रावण री ओ लारा, ए वार पा सड़िया था सीता री जी। अरे त्रेता रे जुग में रावण री ओ लारा, वार सड़िया था सीता री जी। अरे भगतों रे कारणे भूप ने दळिया, भगतों रे कारणे भूप ने रे दळिया, वटे प्रीत वा आगली पाळी ओ अनकलंग, वेगा सड़ो नी असवारी जी। मोरे अनकलंग नेजा धारी बापजी, वेगा सड़ो नी असवारी जी। हाँ, हाँ, हाँ। बोले अजमल घर अवतार की। केड़ो ओळबो दीधो भगवान ने के सतयुग में सरिया देस मरिया और वार कीधी थी बसियों री, बळता नीवा में बसिया तारिया ने लाज कीधी थी भगतों री। अरे धणियो वेगा सड़ो असवारी, एक अनकलंग नेजा धारी बापजी आप तो सड़ो असवारी। पछे कियो के त्रेता युग में रावण री लारा, रावण रे पूठे परिया था खाई पीन। त्रेता युग में रावण री लारा और वार सड़िया था आप सीता री। वार सड़िया सीता री, भक्तों रे कारज एक भूप ने दळिया। भूप के राजा ने, रावण राजा तो भाई, भक्तों रे कारण भूप ने दळिया। एक प्रीत थी आगली पाळी। आगली की प्रीत थी? भगत री ने भगवान री आगली प्रीत की के अण जन्म में तो मूं हरजी भाटी हूँ, थे रामदेव जी हो, पण ठेठ थी मूं तो थारा हाथी रो हाथी हूँ। वा प्रीत आगली पाळी, एक वेगा सड़ो नी असवारी। अब पछे कियो के भाई द्वापर युग में कौरवां ने दळिया ने पांडवां ने लीधा था उबारी। कौरवां ने तो मारिया ने पांडवां ने लिया था तारी। राणी द्रौपदा रा सीर पुराया था ने सदी डाळ पाकी थी आंबा री। अरे धणियो, एक वेगा सड़ो असवारी, अतरो मारे कोम कोनी। मारे तो एक मामूली कोम है, कोई जगह सीतरा रो घोड़ो है, जको लोखंड रो सणो खाणो सहीजे और पाणी पीणो सहीजे। ए सीर पुरावणा ने रावण हरका राजा ने मारणा ने अतरा मोटो मारे कोम नी है। थोड़ीक टाइम मन में विचार करे ने वरे कोन राखे, कठे घोड़ा रा पग तो नी वाजता। थोड़ा घणा पग वाजे तो विश्वास ही वे के धणी आवे, ने पग नी वाजे तो बूझ आयोड़ो बैठा ही है जेल में। तो आगे और ओळबो दे भगवान ने के वरे कन्ने कन्ने थे तारिया। अये गज ने तोतिया रे झगड़ो रसायो। दाता गज ने लियो रे उबारी जी। अये गज ने तोतिया रे झगड़ो ही लागो, गज ने लीनो रे उबारी जी। अरे पैदल, अरे गरुड़ ने छोड़ धणी, पैदल धाया, गरुड़ ने छोड़ बाबो, पैदल आया। अणा गज ने तो लियो तो उबारी जी। मोरे नकळंग नेजा धारियो साहिबा, वेगा रे सड़ो नी सवारी जी। अये राणी रे रूपा दे जमला में जावे, आ रावण करी रे सवारी जी। अये राणी रे रूपा दे जमला में आले, रावण किनी रे सवारी जी। अरे खड़ग लेने रावण माल जी रे कोपिया, खड़ग लेने रावण ए माल जी तो कोपिया। हमें थाली तो भरी थी फूलां री ओ वीर जी, वेगा सड़ो नी सवारी जी। मोरे नकळंग नेजा धारियो मालको, एक वेगा रे सड़ो नी सवारी जी। बोले अजमल घर अवतार की। कोई ओळबो दीदो के त्रेता युग में रावण री लारा एन वार सड़िया था सीता री, भक्तों रे कारज भूप ने दळिया ने प्रीत आगली पाळी, धणियो वेगा सड़ो असवारी। ए दाता, गज तोतिया रे झगड़ो लागो, तोतिया के मगरमच्छ ने। पाणी रे मांय समंदर में एक हाथी हो जको हाथी रे नेम तो रोज भगवान ने समंदर में कमल रो फूल तोड़नो ने ईश्वर ने चढ़ावनो। जको ज्यूं वो पाणी में हनोन करे ने वो कमल तोड़वा ने जावे, ज्यूं तो पाणी में पग दीदा और अठी मगरमच्छ आयो जको एक दाती तो हाप आवे, ओ एनाकोंडा आवे और एमुती आवे जको वो मगरमच्छ एक टोंग पकड़ ली, वो तो के मूं पहली खाऊं, वो के मूं पहली खाऊं। अब पूरो ही हाथी में गयो, एक तल भर सूंड रही जल बारे ने रामो राम पुकारी। वो हाथी राम राम करवा लागो। जे कियो के गज तोतिया रे झगड़ो लागो, अब राम राम पुकारी। गरुड़ ने छोड़ धणी पैदल पैदल दौड़िया ने गज ने लीनो वटे तारी, एक धणी वेगा सड़ो असवारी। ए बापजी, थे एड़ा मोटा हाथी ने समुद्र में ऊबो तरायो, पण मारे अतरो काम नी है। मारे तो एक मामूली बात है, खाली एक कपड़ा रो घोड़ो है, तो दोणो खाणो चाहिए लोखंड रो। मूं तो कह दूं नीरू आगो। रामदेव जी के थोड़ा वरे फोरो पड़वा दो, के को भळे कठे करतो रही। बेटा ना केतो केतो गियो। तो आगे और ओळबो दीदो, ने पाछा कोन राखे, घोड़ो हुणीजे कोनी, टाप हुणीजे कोनी, जणे वो के अजे आया, अजे नी आया। वरे अठी भाळे, अठी भाळे के कोनी, हाल तो नी आया। और विचार करियो ने ओळबो दीदो कि हे बापजी, राणी रूपो दे जमला में गया, राणी रूपो जमला में गया, जदी लारा ती रावळ कीधी थी सवारी, घोड़े माथे चढ़ी और पोसो बा नाई ने रावळ मालजी दोई जणा मेघवाळ रे वास में फिरे के बाईजी कठीने तंदूरा बजावे। अब ज्यूं तो रूपोदेजी री मोजरियो परी थी जे नाई बापू लेन खाक में घाल दी। अब खाक में घाली जको वो तो संतों रो वचन है तो जो खाक में घालतो ही खाक बलायो वेगी। ए वंदन ती खाक बलायो चालू हुई है, पहली कोनी थी। वो तो संतों रो वचन लागो। ज्यूं रे ज्यूं कियो कि भाई राणी रूपोदे जमला में माले ने रावळ कीधी थी सवारी, खड़ग लेने रावळ मालजी कोपिया ने थाळी भरी फूलों री। वठे बगीचो लाग गयो। हैं? थाळ में बगीचो लगायो सा, क्योंकि भक्तों रे तो भगवान जरूरी आवे। जद कियो, चंपा मरवा कड़ी ने केवड़ा मोय, जासी जायरा रा फूल, एरो फूटो बगीचो लागो, नी राखी सोवरे भूल। और बगीचो लागो, रावळ मालजी पगों में परिया, भाई, एरो काम तो मोरे कोनी के, मोरे तो एक मामूली काम है, ओ थोने करणो है। आखिरकार धणी नी आवे, जे री खाए ने हरजी भाटी बोले, री एड़ी खाए के अबे कीकर कने पिया मांगता वन बूढ़ा कीकर बोलो ज्यूं। अब कोई के देखो। अरे सपना प्याळ में कठे जाइने पड़िया। आतरी रे नींद क्यों आई जी? अरे सपना प्याळ में धणियो कठे जाइने पड़िया। अतरी वा नींद कीकर आई जी? अरे के तो थारे ओंखियों री पीड़ा घणेरी, हमें के तो धणियो ओंखियों री पीड़ा है घणेरी, के तो शर्म भी छोड़ दी सारी ओ नकलंग वेगा सड़ो नी असवारी जी। अरे नकलंग नेजाधारी मालको, यूं वेगा रे सड़ो नी असवारी जी। अरे कोन रे फूटा ने थारा भोग नहीं टूटा। अरे के थारो घोड़ो, अरे कोन रे फूटा ने धणियो रा भोग नहीं टूटा। अरे के थने ताव आयो भारी जी। अरे कोन तो फूटा ने थोरा भोग ना टूटा, के थने ताव आयो भारी जी। के तो थारो घोड़लो खोड़ो रे वो है, के थारो घोड़लो खोड़ो परो वो। अये शर्म भी छोड़िए ते हारियो नकलंग वेगा सड़ो नी असवारी जी। ए नकलंग नेजाधारियो मालको वेगा सड़ो नी असवारी जी। बोले जमाल घर अवतार की। केवे, के तो थारा भोग ना टूटा न के थारा कोन फूटा। अबे कहो के नी के ए कोन फूटोड़ा। के गतु बोले इस बाबू का ये धणी तू होबड़ तो इसको नी। के तो थारा भोग ना टूटा न के थारा कोन ही फूटा। के थारे ओंखियो दुखे न के शरीर में ताव आयो भारी। अरे धणियो वेगा सड़ो असवारी। के थारो घोड़ो खोड़ो हुओ। के तो लीलो घोड़ो खोड़ो हुओ, ने के, हाँ, के तो थारो घोड़ो खोड़ो हुओ, ने के पछे थे हरम भी छोड़ी है सारी। थे हरम, के तो थे शर्म छोड़ दी सारी। अरे धणियो वेगा सडो असवारी। के तो भाई हरम खादोड़ा हो थे, जे म्हारी बात होंबळता कोनी। जे हमें पछे होती आखिर कोई करे, मरता क्या न करता। जे कड़िये कटारी बोदी और जे भस देन खोसेन बारे। अब धणियो बीना में देखो। अरे रीस रे खाई ने भाटी उठिया। ओ कमर कटारो यद भारी जी। अरे रीस रे खाई ने हरजी पा उठिया। कमर कटारो हद भारी जी। अरे लेने रे कटारी मारे मेलू रे काळजे, लेने रे कटारी धणियो, आ मेलू मारे काळजे। अठे जोर लगावो यद भारी ओ पीर जी, वेगा सडो नी असवारी जी। मोरे नकलंग नेजा धारी ओ मालको, वेगा सडो नी असवारी जी। बोले अजमल करतार की। कोई कियो? रीस खाए ने हरजी भाटी उठिया, ने कमर कटारो ले हद भारी, ले कटारी मेलू मारे काळजे, ने जोर करूं हद भारी। ए धणियो, हमें एक रस्तो रियो है कि कोई यो कटारो ले ने पेट में मेले ने आगो मरूं पो। क्यों कि थे तो आवता कोनी। ने ए जोधोणे राज जोरावर कहीजे हाकम नाम हजारी। अणे तो मोरे अरको रा तेल पाड़िया, ने ताळा जड़िया वीजणहारी। अब न तो घोड़ो हलके, ने न मैं छूटो। जको के तो पछे थे जो कोई करता वो तो करो, वो मैं थोने भळायो जको तो करो नी। अबे आ कटारी मेलू बीना में भगवान ने। जद डाली बाई कोई कहे धणियो ने के बापसी थोड़ी भली विचारो। ए रमझम करता डाली बाई आलिया। अये आप तो सुणो अवतारी जी। अये रमझम करता ने डाली बाई आलिया। ए आप तो सुणो नी अवतारी जी। अरे के तो रे भाटी री जेल पी छोड़ावो, के तो भाटी री जेल पी छोड़ावो। अठे पत भी जावेला थारी ओ पीर जी, वेगा सडो नी असवारी। अरे के तो रे भाटी री जेल पी छोड़ावो, के तो भाटी री धणियो जेल पी छोड़ावो। अये के तो रे भाटी री जेल पी छोड़ावो, के तो भाटी री दाता, ए जेल पी छोड़ावो। अठे पत भी जावेला धणी थोरी ओ नकलंगा, वेगा सडो नी असवारी जी। मोरे नकलंग नेजा धारी ओ मालको, वेगा रे सडो नी असवारी जी। अये आगे आगे भगतों ने घणा घणा तारिया। अये अब के तो भाटी री वारी जी। अये संतो रा वारू वेगा रे पधारो, संतो रा वारू वेगा। ए भीड़ न बावो भगतां री ओ पीर जी, वेगा रे सड़ो नी असवारी जी। बोले अजमल घर अवतार की, बोले अजमल घर अवतार की। अगरबत्ती कर दे रामदेव जी ने। धणी आया, म्हारे रूंगता ऊभा हुआ जब ठा पड़ियो।